नॉर्मल आदमी हा खाना पचाए बर जीरा अजवाइन खाथे, ठेकादारी कमइया मन ह खाना पचाए बर गुटखा खाथे। पढ़ाई लिखाई छोड़े के बाद में ना आदमी जो पहला काम दिखथे, वो है ठेकादारी के काम। काबर कि ठेकादारी के काम में कोई डिग्री, कोई एक्सपीरियंस की जरूरत नहीं है। जीरो एक्सपीरियंस के साथ में काम में ज्वाइन कर सकते हो। एकर बेसिक वर्क स्टार्ट होथे रेती गिट्टी डोहारना, ईंटा डोहारना, मसाला बनाना। ठेकादारी काम में कोई शकल सूरत, कोई रंग रूप नहीं देखे, कोई भेदभाव नहीं है यहाँ। बिलवा से वो अच्छा है, काबर कि गोरा हस तो ठेकादारी काम में एक दिन बिलवा हो ही जाबे, घामे घामे कमा के। एक साल कुली, दूसरइया साल हेल्परी, तीसरइया साल में मिस्त्री, चौथइया साल में साले खुदे ठेकादार बन जाबे। मैं बतात हूँ, कोई फील्ड में इतना जल्दी प्रमोशन नहीं होय जितना जल्दी ठेकादारी काम में प्रमोशन होथे। बड़े बड़े इंजीनियर मन अपन इंजीनियरिंग ला छोड़ के ठेकादार बनत जा। ठेकादारी कमइया मन ना हर चीज के बिना काम कर सकथे, फेर गुटखा के बिना एक मिनट भी काम नहीं कर सके। गुटखा ओकर मन के एनर्जी बूस्टर है। गुटखा खाए से ओमन ला काम करे के मोटिवेशन मिलथे। भात बासी जितना ओमन ला ताकत नहीं मिले ना, ओकर से ज्यादा ओमन ला गुटखा खाए से ताकत मिलथे। नॉर्मल आदमी हा खाना पचाए बर जीरा अजवाइन खाथे, ठेकादारी कमइया मन ह खाना पचाए बर गुटखा खाथे। साले मन के ना दिन के रूटीन ही गुटखा से शुरू होथे। सुबह सो उठ के गुटखा, काम में जाए से पहले गुटखा, काम चालू करे से पहले गुटखा, मंझन कुन खाना खाही तेकर समय घलो गुटखा, सांझ कन चाय पी ओकर संग घलो गुटखा। अउ चाय में शक्कर कम हे कहाथे। अबे चाय में शक्कर कम नहीं है, तोर गुटखा में चूना ज्यादा है। साले मन के हाथ चले या मत चले, मुंह बराबर चलत रही। हाँ, आज से कुछ साल पहले महूँ ठेकेदारी काम करत रहूँ। मोर संग में काम करे एक झन मिस्त्री अचानक चक्कर खा गिर गे। मैं भागत गेंव, अरे मैं बोलेंव, "भैया, का हो गे जी, कैसे गिर गेस तेहा?" मोला लगिस कि घामे घामे काम करके चक्कर खा गिर गिस होही। मैं केहेंव, "भैया, ते रुक, मैं मेडिकल ले ग्लूकोज लेके आत हूँ।" वो बोलथे, "ग्लूकोज मत ला, मोर गुटखा सिरा गे, जा मोर बर गुटखा बनवा के लाबे। गुटखा नहीं खाऊँ, तेकर सेती मोर चक्कर आ गे।" मोर हाथ में रापा रहिस हे, मारो रापा से रापा खींच के। साले अभी तो गुटखा के चक्कर में मोला हार्ट अटैक आ गे रहिस हे। मैं बतात हूँ, जितना भी गुटखा दुकान हेबे नहीं, सबके धंधा ना ठेकेदारी कमइया मन के कारण चलत हेबे। 100 में से 99% ओकर कस्टमर ना ठेकेदारी कमइया हे। एती रेजा मन के घलो वही हाल हे, दिन भर मुंह में गुड़ाखू दबाए दबाए काम करत रही। अच्छा, ठेकेदारी कमइया मन के ना सॉन्ग प्लेलिस्ट भी एकदम अलग रथे। ये नहीं कि हमन थोड़ा सा मेहनत वाले काम करत हेबन त कुछ मोटिवेशन वाले गाना सुन ले। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, दंगल दंगल, ए दंगल दंगल। हाँ, शुद्ध रोमांटिक, एकदम वो 90s के बॉलीवुड वाला। भले अपन बाई से झगड़ा होके आए हो घर ले, बस एक सनम चाहिए आशिकी के लिए। बाई ल का बर्तन मांजे बर लाय हस? आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। घर जाके अपन बाई से झगड़ा होथे, जब ले ते आय हस मोर जिंदगी नरक बन गे, माँ कसम। ठेकेदारी कमइया मन ला दारू फ्री मिलथे। भले एक दिन घर वाले मन दे दिही, तिहार बार के ठेकेदार मन दे दिही। तन दारू पिए के बाद गायब एक हफ्ता भर, गायब पूरा। ठेकेदार फोन लगा के परेशान हो गे, "अरे कहाँ हो यार तुमन यार, जल्दी आओ, एती सेंटरिंग खोलना है।" ठेकेदारी में रोजी म कमइया अउ ठेका म कमइया में ना जमीन आसमान के फर्क है। ठेका म काम देबे त साले एक महीना के काम ला एक हफ्ता म निपटा दिही, अउ उही काम ला रोजी म दे दे, साले एक हफ्ता के काम ला एक महीना खींच दिही भाई। एक तो लेट से काम में आही, पहले गुटखा खाही, गाना चालू करही, तब काम शुरू करही। खाना खाए के बाद तो सोई जाही मन हा। जब भी घर वाला आही तब भी काम पकड़ही। अरे घर वाला, घर वाला आगे, काम शुरू कर। आओ भैया, बस काम करते सब। घर वाला भी सियाना रथे। साले एक तो रोजी म काम करत हे वो, ऊपर से दिन बढ़ात हे वो। आज तो दिन भर तुम्हर आगू में खड़े रहूँ, देखथों तुमन कैसे काम नहीं करो तेला। वो काम वाला भड़कत हे, साले निठल्ला आदमी आगू में खड़े हो गए हे। ओहो, कब 5 बजे? जैसे 5 बजिस काम बंद। घर वाले बोलते, "अरे भैया, एक बीता काम बचे, कम से कम एला पूरा कर दीजिए।" हाँ, हमारा छुट्टी होके 5 बज गे, काली एक जुवार ले आके करबो। एक जुवार में करबे? साले एक कौन सा काम एक जुवार में करूँ, बोलत, पगला हस का? अब इही काम ला ठेका में दे दे। साले एक हफ्ता में बुर्ज खलीफा बना दिही। ताड़ फिर सट फिट ला भैया, काम खतम कर ला, पैसा ला। ताजमहल बने में 20 साल काबर लगे जानथस? काबर कि उहाँ के मजदूर मन ह रोजी में काम करत रहिस। शाहजहां अगर इही काम ला अगर ठेका में दे देतिस नहीं, तो साले 2 महीना में ताजमहल बन के तैयार हो जातिस। ना अतना मजदूर लगतिस, ना अतना मजदूर मन के हाथ कटातिस।